बजनुआ हो गइल बा 19 साल के आ बर्थडे मनाई आज भपुआ के दलान पे। पढ़ता इंटर में मैथ बसवाहा आ घींचेला सिगरेट कहेला आहा। कीन के केक बाजारी से लेके अइले बा हर रंगदार बजनुआ ओह पे लिखवैले बा। अच्छा कोचिंग के पैसा जौन मरले रहे घापला 5 किलो मुर्गा किनलस आ किनलस नया कपड़ा। दलानी पे डीजे लगैलस बाजे रंगदारी गाना 5 गो छपरी दोस्त नाचे पेन के फाटल पजामा। रात में बजा के डीजे मोहल्ला के कोइलसन जियल मुहाल। अच्छा आ तले धोनू चाचा के भैंस तुरा के गली कैलस खाल। केहू के गोइठा धंगलस तो केहू के सिंग लगा के फेंके ले आ डरे केहू बचावे ना जाए सब कोई टुकुर टुकुर देखे ले। एने धनुआ के खींच चढ़ल एड़ी से कपारी पे आ लाठी लेके पहुंचले भोपुआ के दुआरी। अरे दादा रे जाके देखता रे कौनो मारो सिगरेट तो कौनो उड़ावता धुआं, कौनो मारो दारू तो कौनो सियार जैसन चिल्लाता हुआ हुआ। बजनुआ के यार सब मस्ती में रहसन आ डीजे पे नाच नाच के खूब हुड़दम करसन। एने बजनुआ नया कपड़ा पहन के होत रहे तैयारी आ एने धनु चाचा शुरू कैले माई बहिन के गारी। डीजे के तार घिंचले चिकन में डाल दिले पानी आ कहे लगले कौन बोलता हमरा सामने ऐजे नु बानी। केक के लाते धांग दिले रंग में पड़ल भंग। अब तो हो गई शुरू रूस यूक्रेन वाला जंग। इन्हें धनु चाचा के गुस्सा चढ़ल एकदम कपार पर। कौना के बाप बोली आज सबन से फरिया ले आ जदी हमार भैंसिया ना मिली तो ये लठिए से घटिया दे मार। चाचा तो एकदम हाथ धो के पीछे पड़ गए। भागत रहे अंधेरा में बजनुआ गली में लागल ओकरा ठोकर आ मुंह के भरे गिरल सामने रखल रहे एक खाची गोबर। पूरा मुंह में गोबर ले भराई मजनुआ के बर्थडे मन हो गई 19 साल के। तले मोबाइल के घंटी बाजल फोन आइल ओकरा माल के। फोन उठैलस तो बोललस हेलो जानू बर्थडे कैसन मनल तनी हमरो के बताओ। कुल अकेले के खा जीव तनी हमरो के खियाओ। तले पीछे से अइले धनु चाचा मरले चुतर पे एक डांटा। सरू भागल बिया भैंसिया लसरले बिया सबके भांटा। इने तो उ फोन करके परेशान कैलस जानू काहे बोलत नहीं ख वीडियो कॉल पे अपन फेस दिखाव ना तो ब्रेकअप कर ले का माहौल बा वहाँ के तनी हमरो के दिखाओ। तो आप सबके कैसा लागल आशा ना पूरा विश्वास है कि पसंद आई। तो कविता पसंद आई तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर दे और घंटी के दबा दे। जय हिंद जय भारत।